ने हूँ मल तीरालदर, निम्है जिया नू हुरमी रई, नंग्है काया नू हुरमी रई। चाँड़े सरा बआ को, जियन अम्बा ढिलआ को, अदी सुखे राजी नम्है एथेरा लगी को, मला होले तीरोत कालोत को, मला होले तीरोत कालोत। चाँड़े सरा बआ को, जियन अम्बा ढिलआ को, अदी सुखे राजी नम्है एथेरा लगी को, मला होले तीरोत कालोत को, मला होले तीरोत कालोत। अक्कुन गूटी को बीड़ी मला पुत्तका, बीड़ी पुत्तो कालो को, ऊखा मनो कालो को, अदी सुखे राजी नम्है एथेरा लगी को, मला होले तीरोत कालोत को, मला होले तीरोत कालोत। चाँड़े सरा बआ को, जियन अम्बा ढिलआ को, अदी सुखे राजी नम्है एथेरा लगी को, मला होले तीरोत कालोत को, मला होले तीरोत कालोत। अक्कुन गूटी को बीड़ी मला पुत्तका, बीड़ी पुत्तो कालो को, ऊखा मनो कालो को, अदी सुखे राजी नम्है एथेरा लगी को, मला होले तीरोत कालोत को, मला होले तीरोत कालोत। तो एका बग्गे तीरो? मानिम बीड़ी पुत्तो कालो, ऊखा मनो कालो। इदिन एन्देरगे बाचका रई कि नंग्है ई काया धर्मे चाला आयो अयंग बंग बाचर चाँड़े सराबआ। चाँड़ेन सराबआ गे इन्ना मानिम नंग्है मन नू, जिया नू, काया नू बीड़ी पुत्तो कालो, ऊखा मनो कालो। इदिन एन्ने बाचका रई, पुरखर गही बाचका, धर्मे होमा बाचका कि नंग्है जिया नू, काया नू, नंग जे घोखदत, नंग जे पाड़दत, नंग जे गुनदत, आयो बाबर बाचर कि जे भी नलख नन्ना रई, अदिन चाँड़े नना, मने जिया कानन ती पहले नंगा गे हुरमी नलखन एकासे जसराचका रई, अन्ने लेखे नंगा गे नन्ना रई। तो मोर आयो बाबा भाई बहिन मन, धर्मे ओहमा, चाला ओहमा, एहे कहेला हमरे कर उपदेश कि हमरे मन के ई दुनिया में, धरती में जे हमरे के धर्मेस चाला आयंग जे हमरे के जन्म करम दे है, और इकर में आयो बाबा ले, भाई बहन ले, छउवा पुता ले, संग साथी मन ले जे हमरे मन के सेवा करेक है। दुनिया में एक दिन सोच के जाना है। तो एहे ख्याल है इकर में उपदेश में कि 3 फीट गड्ढा में जाएक से पहले, दुनिया से विदा लेवेक से पहले, आयो से, आबा से, भाई से, बहिन से, छउवा पुता से, संग और साथी से हमरे मन के कैसन व्यवहार करना है, कैसन हमरे के आचरण करना है, कैसन रहना है, ये संदेश उपदेश में कहेला कि मोर दुलार आयो आबा भाई बहन मन,